सामाजिक सञ्जाल के बढ़ रहल प्रयोग से अभी मिथ्या सूचना सब फैले के क्रम बढ़ रहल बा। उ सूचना सब हमनी के घटनाक्रम से मिले वाला सूचना रहेला ताकि हमनी लोग विश्वास करे सकी। कोनो भी ना पत्याए वाला घटना इंटरनेट पर देखला पर वा पढ़ला पर झट से विश्वास मत कइल जाओ। समाचार सामग्री सही हो कि ना हो एके खातिर विभिन्न मीडिया सब में देख के मात्र विश्वास कइल जाओ। व्यापक रूप में दुरुपयोग होते जा रहा बा। एक रोके खातिर सामाजिक संजाल के विशेषतः शेयर करे वाला पोस्ट करे वाला लोग के विषय में भी नियमन निकाय लोग एकरा डाटा रख के एकरा के तथ्यांक संकलन करके एकरा के रेगुलेट करके यहाँ के भी दुरुपयोग रोके खातिर बहुत बड़का जोखिम उठाए के पड़ी। इस सामाजिक संजाल के तहत एक घड़ी बहुत बड़का समाज में विकृति फैल रहा बा। ये विकृति विसंगति व्यथिति रोके खातिर ये पोस्ट करे वाला लोग भी सतर्क होके के चाहिए और शेयर करे वाला लोग भी सतर्क संवेदनशील होके के चाहिए। इस सतर्कता संवेदनशीलता के चलते ये सामाजिक संजाल अभी के नया न्यू मीडिया के बहुत बड़का प्रभाव तो राखेला, लेकिन प्रभाव के राखेला करके अपने के एक दुरुपयोग भी उतने ज़्यादा होके के अवस्था बा। ये दुरुपयोग रोके के और ये प्रभाव के और ज़्यादा स्वस्थ ढंग से समाज के रूप में ले जाए के बहुत बड़का चैलेंज बा। इस चैलेंज में नियमन निकाय सबसे बड़का नीति बना के आगे चढ़ेला से एकरा के रोके खातिर महत्वपूर्ण भूमिका होके सकी करके हमरा के विश्वास बा।